जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हेडिंग देख के आप मन समझ गए हो आज हमन कौन से टॉपिक में बात करने वाला हन। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन समाज की ओर से जो समाज से जुड़े हुए लोगन मन रथे, ओमन ला का का फायदा मिलथे, फायदा मिलथे के भी नहीं मिले। समाज ह उकर मन के यूज सिर्फ पैसा बर करथे या फिर ओमन ला कुछ सुविधा भी देथे। आज हमन ए टॉपिक में बात करने वाला हन। हमन ह बात करत हन नगरी परिक्षेत्र के साहू समाज के, जेमे हमन अध्यक्ष महोदय से बात करके ये टटोले के कोशिश करेन कि वहाँ के लोगन मन ला साहू समाज से जुड़े रहे के कारण, जुड़े रहे से ओमन ला का का फायदा मिलथे। व्यापार के क्षेत्र में, स्टूडेंट मन ला ओकर स्टूडेंट, अपन पढ़ाई के क्षेत्र में, चाहे अपन करियर ला, अपन आर्थिक स्थिति ला कैसे बना के रखे, किसान मन ला कुछ फायदा मिलथे कि नहीं, सामाजिक तौर पे का का काम होथे जेमे लोगन मन ला, समाज के लोगन मन ला फायदा हो सके, ये टॉपिक में हमन बात करेन। हमन अध्यक्ष महोदय जी से बात करेन, आप मन सुनव पहली इकर मन के गोठ बात। मोर नाव कंवर राम साहू हरे। हाँ, हाँ। मैं हर बेलर तहसील के अंतर्गत एक ग्राम है नवा गांव, वहीं के निवासी हरूँ। और हमर ये तहसील साहू समाज नगरी सिहावा हरे। अच्छा। जैसे व्यापार के क्षेत्र में तो मैं कहना चाहूँ, मैं स्वयं व्यापारी हरूँ। हाँ। और आज जैसे 1990 में मैं स्वयं मेडिकल के व्यवसाय चालू करे हूँ। आज मोर परिवार में 14 ठो मेडिकल है। का सहायता मिलत हे साहू समाज से? साहू समाज के, साहू समाज से हमर ऐसे कोई अलग से फंड नहीं है, लेकिन हमन जो प्रयास करथन, जैसे? जैसे अभी हमर मन के एक ठो कार्यक्रम होइस हे यहाँ युवा मन के द्वारा। तो युवा मन के जो संगोष्ठी होइस हे, ओमे पूरा जो बेरोजगारी के संबंध से दूर करे बर सब झन ल बुलाए गे रहिस हे, जेमे बहुत सारे छोटे-छोटे जैसे एक व्यवसाय है, जेमे जैसे हम महत्व देन तो पान ठेला है, चाय ठेला है, फिर तोर गुपचुप हे, ऐसे ऐसे व्यवसाय करके मतलब बहुत ऊपर ऊपर उठ गए हैं, जेमन आज 10,000 तक के पर डे के रोजी कमात हे। ये भी उदाहरण है हमर समाज के बीच में। तो हम सब उदाहरण प्रस्तुत करथन और सामने आओ और सामने आके ऐसे बहुत बड़े बड़े काम करने के हिसाब से ही पीछे मत दौड़ो, छोटे छोटे काम करके आगे बढ़ो, ऐसे हम प्रयास करथन। ओमन व्यापारिक क्षेत्र में हेल्प करे बर फंडिंग नहीं। आप ला सुन के ताज्जुब होही कि फंडिंग नहीं है व्यापार क्षेत्र में हेल्प करे बर, बहुत बड़े बात है। सिर्फ पान ठेला, चाय ठेला अउ गुपचुप ठेला से हमर काम चल जाही का? सोना चांदी के व्यापार करे बर काबर कुछ वर्कशॉप नहीं होय? अउ कई सारा ऐसे हे, हार्डवेयर, अउ का बोलथे, ऐसे कई सारा व्यापार हे, जेकर ट्रेनिंग दिए जा सकथे साहू समाज के द्वारा आने वाला जनरेशन ला, जेकर से ओकर मन अपन करियर में नए ऊंचाइयां कर सके। अध्यक्ष महोदय जी बतावत हे, खुद बिजनेस फैमिली से, त वो ओकर खुद के काबिलियत के कारण एक मेडिकल से कई मेडिकल होइस हे। लेकिन समाज के लोगन मन कैसे बढ़े? समाज में ऐसन कोई कार्यक्रम नहीं रखे जाए कि वर्कशॉप हो, कोई ट्रेनिंग हो, कोई ऐसे चीज हो जेमे करियर से रिलेटेड कोई आर्थिक स्थिति में मददगार साबित हो। अग्रवाल समाज में का होथे कि व्यापार बर उमन हर महीना मीटिंग करथे, अउ अगर कोई व्यापारी अपन दुकानदारी ला बढ़ाना चाहथे, त उमन ला 5 लाख, 10 लाख, 15 लाख के जो फंडिंग है, अगर कोई ला नीड है, तो उमन ला 1% ब्याज में मिलथे। तो हमर समाज में पैसा की तो कमी नहीं है, तो हमर समाज में ये चीज काबर नहीं है? हाँ, यही चीज की कमी है। हाँ। महूँ ये कहना चाहूँ, ये काहे कि आज काबर कि व्यापार बढ़ाए बर बिना फंडिंग के नहीं हो सके। हाँ, तो ये का है कि हम जो देखथन, जो बड़े व्यापारी है ना, तो बड़े व्यापारी जो है अपन स्तर में और आगे बढ़त जात है। लेकिन ये जो फंडिंग करके यदि हम कोई ला आगे बढ़ाना चाहन, तो एकर वैसे कोष के निर्माण नहीं है। हम प्रयास करत हन कि ऐसे होना चाहिए, जेकर से हम मन आगे बढ़ा सकन। जैसे अग्रवाल समाज के उदाहरण देव, और भी बहुत सारे समाज, सिंधी समाज है। जी, जी, सिंधी समाज, मैं नाम रखना चाहत रहे हूँ। हाँ। और यही एक कारण है कि अगर व्यापार के बात करें तो अग्रवाल और बनिया समाज के नाम पहले आते, तभी फंड होना जरूरी है। नहीं, सही हरे। अब हमला एला देख के, समझ के हमला ये सब काम करना चाहिए समाज ल ऊपर उठाए बर। तरफ से जो वर्कशॉप लगथे अलग-अलग क्षेत्र में, वर्कशॉप के एक मतलब जैसे सोना चांदी की दुकान है, तो सोना चांदी के पहचान कैसे करे जाए, सोना चांदी की दुकान कैसे खोला जाए, वर्कशॉप हो गए, तोर हार्डवेयर के हो गए, वर्कशॉप होगे, अउ कई सारा जो बिजनेस के पॉइंट ऑफ व्यू से अगर देखा जाए, खेती किसानी होगे, त साहू समाज अइसन वर्कशॉप रखथे, नहीं रखे, या कतना बार? यहाँ एकर कमी हे। हाँ। और सोना चांदी के दुकान तो ऐसे बिरला एक आध दो ठो हे, फिर नहीं हे हमर नगरीय क्षेत्र में। नहीं, नहीं, मैं पूरा यही के बात करत हूँ, परिक्षेत्र के बात करत हूँ, तहसील के बात करत हूँ। हाँ, तहसील के अंतर्गत वही बोलत हूँ कि नगरीय तहसील के अंतर्गत नहीं हे। हाँ। सोना चांदी के व्यवसाय कम करथे, कपड़ा के व्यवसाय ज्यादा हे, मेडिकल के व्यवसाय ज्यादा हे, किराना के व्यवसाय ज्यादा हे। त एकर वर्कशॉप कब कब होथे? कुछ होथे या नहीं होय? नहीं, ऐसे कुछ नहीं होय। अच्छा। व्यापार के बाद, ओकर बाद होथे, हमन ह बात करथन एजुकेशन के। जब हमर साहू समाज के कोनो लइका ह टॉप करथे 12वीं म, कॉलेज म, कहीं अउ, त साहू समाज के लोगन मन ओला फोटो खिंचाए बर, ओला सम्मानित करे बर बुलाथे, स्टेज म सम्मान करथे। लेकिन जब उही स्टूडेंट ह जब पढ़ाई करत रथे, त समाज के ओर से का सहायता मिलथे? स्टूडेंट के बात करथन, जैसे कि हमर साहू समाज से कई होनहार व्यक्ति मन ह पास करथे, टॉप करथे, त साहू समाज के द्वारा ओला सम्मान मिलथे। लेकिन जब वो मेहनत करत रथे अउ अगर पैसा के ओकर पास कमी हे, अगर वो ह फाइनेंशियली वीक हे, त ओला साहू समाज के, मतलब स्टूडेंट वर्ग ला साहू समाज के तरफ से कुछ मिलथे सहायता? हाँ, ऐसे तो अभी है नहीं, फिर भी, और सामान्य स्टूडेंट भी है ना, जैसे गरीब है, तो एकर बर भी उदार भाव है वैसे हमर में। जैसे हम समाज में भी ऐसे कोई आथे, और जो लइका पढ़े बर जैसे अपन आप ला असक्षम पाए जाथे, तो प्रयास करथन कि हम अपन जेब से भी तोला खर्चा देथन, ते पढ़। हमर यहाँ सामाजिक नियम भी है कि निवेदन करे, एप्लीकेशन दे लगही, तो ओकर बाद आप मीटिंग करके ओला सेलेक्ट करबो, ऐसे कुछ है? नहीं, एप्लीकेशन के, आप ओला हेल्प हाँ, नहीं, पर अभी एप्लीकेशन के माध्यम से भी समाज में चर्चा होथे। हाँ। और करत भी आए हैं। हाँ। और पर्सनली भी ऐसे जैसे कोई बच्चा आथे यहाँ, और जैसे कोई प्रकरण से, का है, प्रकरण के विशेषकर समाज में निराकरण होत रथे, ओमे से कुछ बच्चा ऐसे भी आ जाथे, जे ह गरीबी कारण से आगे बढ़ नहीं पात हे। हाँ। तो ओला प्रयास किए जाथे कि एक बच्चा ल भी स्वयं बोले रहे हूँ कि आपके खर्चे मैं दे दूंगा, आप पढ़ाई करो। अच्छा, मैं ह कोनो समाज के नाम नहीं लों, समाज के नाम एकर सेती नहीं लों, काबर कि कई मैं समाज में मैं देखे हूँ, जब वो पढ़ाई करे बर, मैं नगरी के हरों, त नगरी से जब मैं रायपुर पढ़े बर जात हूँ, त कई समाज ऐसे हे, जे हा उहाँ हॉस्टल के सुविधा देथे, बहुत 500 रुपया में पूरा एक महीना के रूम मिलथे, अउ का बोलथे, स्टूडेंट मन ला अउ फंडिंग मिलथे, ताकि ओमन अपन पढ़ाई ला अच्छा से कर सके। मिनिमम पैसा में जारी करके रखे रहे, हाँ। अपन करियर ला आगे बढ़ा सके। तो साहू समाज में अइसन हे, नहीं हे? शासन के योजना भी नहीं हे। हाँ। और शासन की ओर से हम लाभान्वित नहीं हो। मोर साथ में जो पढ़े हे, ते मन ह वहाँ जाके दूसरा समाज से रिहिन मन ह। मैं नाम समाज के नहीं लेता हूँ, फिर से बोलत हूँ, लेकिन ओमन ला फंडिंग मिलिस हे, लेकिन मोला मोर समाज से नहीं मिलिस। नहीं मिलिस ना, हमर यहाँ भी वइसने हे। और एकर बर बार बार हमन मांग करथन। पिछड़ा वर्ग संगठन की ओर से भी मांग करे हन, समाज की ओर से भी मांग करे हन कि हॉस्टल की व्यवस्था किया जाए। और जैसे अन्य समाज के बच्चा मन ला बहुत सुविधापूर्वक वहाँ पढ़ाई लिखाई और कम खर्चा में रहे के व्यवस्था मिलथे, और हम वंचित हो जाथन। तो हमरो बच्चा ला फायदा मिलना चाहिए। हमर साहू समाज के ही मैं नहीं कहूँ, पिछड़ा वर्ग के अंतर्गत हमन जतिक भी समाज आथन, ये सब मिल के हम प्रयास करे हन, मांग करे हन, लेकिन अभी तक के कुछ नहीं हुए। नहीं तो जैसे आप ला मैं बता दऊँ, अउ अलग-अलग समाज हे, जेकर लोग लइका मन ह अगर रायपुर म पढ़े बर आथे या अउ कहीं पढ़े बर आथे, बड़े शहर म जाथे, तो समाज के जो मेधावी छात्र हे, जेमन टॉप लेवल के आथे, टॉप करथे, ओमन ला हॉस्टल की सुविधा रायपुर जैसे शहर म 500 रुपया में कमरा देथे। अभी काली के निषाद समाज के एक मैं न्यूज़ पढ़े हूँ, आप ला डिस्प्ले में दिखत होही। निषाद समाज ह एक स्टूडेंट मन बर एक पहल करे हे, जेमा ये बताए हे कि जो मेधावी छात्र हे, ओमन अगर ग्रेजुएशन करे हे, ओमन अगर मेधावी छात्र हे, ओमन टॉप करे हे, त हर साल तीन स्टूडेंट मन ला ओमन ह ओकर क्षेत्र में, पूरा छत्तीसगढ़ में नहीं, सिर्फ ओकर क्षेत्र में समाज के तीन जो टॉप के स्टूडेंट हे, ते मन ला सीजीपीएससी, यूपीएससी, व्यापम, एसएससी, रेलवे, जो वो करना चाहे, वो छात्र जो भी कोचिंग करना चाहे, ओकर एग्जाम, ओकर कोचिंग के खर्चा वो समाज उठाही। ये निषाद समाज के कितना सैल्यूट करे वाला पहल है, मैं ओकर मैं तारीफ करना चाहूँ। और यहाँ के जो किराया है, ये हा, जब ये शेड वेड जो बनथे, जब जैसे कि सामुदायिक भवन बनथे, त समाज के जो जुड़े हुए लोगन मन हे, ओमन ह पैसा देथे, कैसे एकर फंडिंग कैसे करथो, काय कैसे कौन सा वाला के किराया के हे? नहीं, नहीं, जैसे कि आप जैसे सामुदायिक का मन हॉल बनाए हैं, हाँ। त जब ये बनथे, त एमे फंडिंग कहाँ से आथे? ये में जैसे बने हे तो कुछ अपन समाज के खर्च से बने हे। राजनीतिक हेल्प भी हाँ, राजनीतिक हेल्प एमे नहीं है। एमे जो ये सामुदायिक भवन है दो ठो इस पीछे में, अच्छा। यही हरे, बाकी सब अपन खर्च से बने हे। हाँ, हाँ। और यहाँ जो किराएदार जो हमन लेथन यहाँ सर्व समाज के लिए है। अच्छा। हम नहीं तो जैसे कि सब कोई ला देथन, हाँ, हाँ। मिनिमम चार्ज हम देथन। अच्छा। जो शहर के हिसाब से है ना, तो ये जो हम खड़े हन ये शेड के, ये शेड जो है हमला मिले है, शासन की ओर से मिले है। और एकर अभी जैसे एक दिन के किराया यदि कोई लेना चाही तो यह 3000 रुपया है मात्र। अच्छा, हाँ। और वो पूरा उपयोग करथे। जैसे अगर पूरा ग्राउंड है हमर 30,000 वर्ग फीट के, ओकर यदि कोई उपयोग करना चाहथे तो ओमें ज़्यादा से ज़्यादा अधिकतम 4000 रुपया है। अच्छा, वो जो हॉल है तेकर? जो नहीं, उसके जो ग्राउंड है, अच्छा, ग्राउंड के। ग्राउंड का, हाँ। और जो हॉल है ना, हाँ। उस हॉल का, उसमें किराएदार है, हॉल का कितना? 3000, 2000 रुपया, 2000। अभी मीटिंग के बाद 4000। हाँ, नहीं, अभी आज की मीटिंग में 2000 के, नहीं तो कम था वो। अच्छा। और ये ग्राउंड का जो है, आज मीटिंग में तय किए कि इसको बढ़ा दिया जाए, 4000 किया जाए। अच्छा। इस टाइप के नहीं तो सर, ये है साहू समाज के व्यक्ति बर कम नहीं होके, मतलब बराबर है, दूसरा व्यक्ति भी करही तभू बराबर रही। तो ये है ऐसे काबर? काबर के साहू समाज अगर कोई भवन बनत है तो साहू समाज भी अपन फंडिंग देथे, अपन पैसा देथे। व्यक्ति मन, हर व्यक्ति तो अपन कोष में पैसा डालथे। लेकिन एमे का है, हमन ह पैसा कम लेथन। और जब पैसा कम लेथन तो हम भेदभाव रखना नहीं चाहन। हम सब समाज के साथ उठथन बैठथन। राजनीतिक स्तर के भी समाज जो है यहाँ के उठथे बैठथे। सत्संग वगैरह धार्मिक कार्यक्रम भी होत रहथे। धार्मिक कार्यक्रम बहुत कम है। तो वही में राजनीतिक और धार्मिक बर आधा है। हाँ। लेकिन समाज के ही व्यक्ति बर का शादी ब्याह के हिसाब से जो सामान्य है। हाँ। और जो बल्कि राजनीतिक पार्टी बर ज्यादा लेना चाहिए आप ला। नहीं लेते, इसलिए कि सबसे हमको मदद चाहिए, सबसे हेल्प चाहिए और सभी जुड़े हुए हैं हमारे साथ, इसलिए ज्यादा पैसा नहीं लेते उनसे। हाँ। जो लेते हैं वही लेते हैं, इस टाइप का है। ठीक है सर, मोला ऐसे लगता है कि साहू समाज के व्यक्ति बर थोड़ा सा कम होना चाहिए, जैसे कि धार्मिक और राजनीतिक बर रखे तेकर बर। अगर बाहर समाज के आथे तो अलग बात है, लेकिन जो साहू समाज के करत हे तेकर मन बर कम होना चाहिए। चर्चा चला मीटिंग में। हाँ, हाँ, हाँ। लेकिन समभाव है हमारा। वो सब यहाँ उठते बैठते रहते हैं, सबसे व्यवहार बढ़िया है। तो क्यों हम कम ज्यादा लें और इस टाइप के सबको सामान्य रूप से लेते हैं और सबके साथ मैत्री भाव के साथ चलते हैं हम। आने वाला समय में साहू समाज की तरफ से साहू समाज के लोगन मन ला का का फायदा हो सकत है? अब यहाँ एक मैरिज ब्यूरो बनाने के हिसाब से अभी आज चर्चा चले है और ओकर से पूरा क्षेत्र के लोग मन ला फायदा मिलही। जैसे यहाँ के लोग धमतरी है, रायपुर में जाके किराए में लेके मैरिज करत है और बहुत से जैसे आदर्श विवाह के रूप में हम ज्यादा प्राथमिकता देत हन, जेमे कि ज्यादा खर्च है, शोर शराबा के साथ में होत रथे और जितना भी जो खर्च है सामूहिक विवाह के हिसाब से। विवाह के हिसाब से सब बचत हो जाए, प्रयास रथे। अभी का का है सामूहिक विवाह में साहू समाज की तरफ से? सामूहिक विवाह में अभी पहली ज्यादा हमन ह करत रहेन जब मैं सचिव रहे तो। अभी जिला स्तर में ज्यादा प्राथमिकता यहाँ से गिस तो हमन ला जिला में भेजे, यहाँ भी होइस। तो जिला स्तरीय सामूहिक विवाह होवथे साहू समाज के, लेकिन अभी हमारे यहाँ तहसील में नहीं होते। तहसील में अभी एक दुक्का है, ज्यादा नहीं है। संगवारी हो, आप मन ला ये जान के ताज्जुब होही, हमर क्षेत्र में जो साहू समाज के जो भवन बने हुए, वो कुछ पैसा राजनीतिक जो नेता मन हे, जो वहाँ पे विधायक सांसद रहिन हे, ओमन ह फंडिंग करे हे, और ज़्यादा से ज़्यादा पैसा जो मिले हे, वो साहू समाज के हर परिवार के लोगन के द्वारा कंट्रीब्यूशन में वो भवन बनाए गए। लेकिन आप ला जान के ये ताज्जुब होही कि हमर साहू समाज के जो भवन जब किराया ले बर आपके समाज के ही कोई आदमी जाही, त दूसरा समाज के लोगन मन बर भी ओतकीच किराया है, और साहू समाज के लोगन मन बर भी ओतकीच किराया है। अउ आप ला अउ जान के ताज्जुब होही कि अगर साहू समाज के उही भवन म, जेकर साहू समाज के बर ओतकीच किराया हे, अगर वो राजनीतिक कोई कार्यक्रम होही, तो ओकर बर आधा हे किराया। अगर कोई धार्मिक कार्यक्रम होवत हे, कोई ह दूसरा लोगन मन ह यहाँ पे धार्मिक कार्यक्रम करही, तो ओकर बर किराया आधा हे। त साहू समाज के लोगन मन से आप पैसा लो, ओकर मन बर किराया बराबर। राजनीतिक जो कार्यक्रम होही, जेकर बर राजनीतिक वाला मन कर बहुत पैसा रहिथे, ओकर मन बर किराया आधा। त समाज के लोगन मन ला लूटे बर ही ये बनाए गए हे का? समाज के ये नियम जो हे, साहू समाज के भवन बनथे, त वो सब्बो समाज, सब्बो एक एक परिवार से पैसा जाथे भवन बने बर। अब वही आदमी अगर किराया लेना चाही, तो ओकर बर वह डबल हे किराया, राजनीतिक अउ धार्मिक बर आधा हे किराया। अब तो बात हो गई यहाँ पे आपके किराया के। अब किराया लेके बाद जो व्यवस्था हे, वो बहुत ज़्यादा खराब हे। व्यवस्था की बात करें तो वहाँ पे जो प्यून हे, ओला सिर्फ 4000 रुपया के सैलरी मिलथे। तो 4000 रुपया में वो काज कर डारही। तेकर सेती न वो लोगन मन से बात करे बर जाने, न कोई व्यवस्था करे बर जाने। आप अगर 4000 रुपया से अगर 8000 रुपया में कोई के आदमी रखो, ते प्रॉपर व्यवस्था भी देखही, ओकर व्यवहार भी ठीक रही। तीन कार्यक्रम होवत हे साहू समाज में, लेकिन आप प्यून बर 4000 रुपया से आगे बढ़ नहीं सकत हो। आज की डेट में 4000 रुपया में कुछ नहीं होय। व्यवस्था इतना खराब, आप साहू समाज के लोगन मन से ही बराबर पैसा लेवत हो, लेकिन व्यवस्था आप नहीं दे पात हो। ये साहू समाज के कुछ कमियां रहिस हे, जेमे सुधार होना चाहिए। व्यापार के क्षेत्र में कोई वर्कशॉप होना चाहिए, व्यापार के क्षेत्र में गाइडेंस होना चाहिए, व्यापार के क्षेत्र में फंडिंग होना चाहिए। किसान मन बर अलग अलग वर्कशॉप होना चाहिए कि आप उन्नत खेती कइसे करो, नया नया प्रजाति के खेती कइसे करो, अउ नया नया किस्म के ज्ञान ओमे मिलना चाहिए। खेती किसानी बर फंडिंग मिलना चाहिए किसान मन ला साहू समाज के द्वारा। अउ कुछ कहीं होगे त एजुकेशन के क्षेत्र में स्टूडेंट मन ला, अगर ओमन बाहर पढ़े बर जावत हे, जेमन मेधावी छात्र हे, जेमन डिजर्विंग हे, ओमन ला आप कुछ ऐसे चीज दो जे ओकर मन के सपोर्ट बर काम आए। ऐसे कुछ भी नहीं है, तीनों चीज नहीं है बिल्कुल भी, जो कि बहुत निंदनीय है हमर साहू समाज में। जे साहू यहाँ पे भवन में जितना भी आज साइड में जो पुराना पुराना रूम जो किराए दिए गए हैं, वो जो किराया है, जो साहू समाज के नो हरे, ओमन ला भी किराया दिए गए हैं। जहाँ पे ये होना चाहिए कि जो बाहर जो दूर दराज से आथे, हमर जो उस परिक्षेत्र में आवत हे पढ़े बर, ओमन ला कम किराया में, ओमन ला किराए में दो। लेकिन आप तो गए, जो साहू समाज के नो हरे, ओमन ह किराया लेके रखे। और जहाँ तक व्यवस्था की बात है, व्यवस्था की बात ला मैं तो आप ला बता डरे हूँ। और आप ला बता दऊँ कि हर भवन जो बने, कई ठन भवन बने हे, जो शेड लगे हुए हे, भवन बने हुए हे, हर शेड के एक एक दिन के किराया अलग अलग है। कते में 2500 किराया है, कते में अब 4000 हो गए है, कते में 3000 है, कते में खाली ग्राउंड है, तेकर 3000 रुपये किराया है जी। और ये ह साहू समाज के व्यक्ति मन बर, राजनीतिक वाला मन बर आधा है। ये ह सोचे वाली बात है। कहना चाहूँ, जो हमर साहू समाज के ऊपर लेवल में जो बैठे हैं, ओकर मन से आप सिर्फ फोटो खिंचाए बर मत रहो। जो समाज बर सही है, ओकर निर्णय लेवा। अउ हमर जो समाज से जुड़े हुए एक एक व्यक्ति है, ओमन ला फायदा होना चाहिए। ओमन समाज से जुड़ के रह के ओमन ला बोझ फील नहीं होना चाहिए। ओमन ला एक एक व्यक्ति ला फायदा होना चाहिए। ऐसे कोई नियम बनाओ, ऐसे कोई व्यवस्था बनाओ, ऐसे कोई साधन बनाओ, जे ओमन ला फायदा हो सके। अउ मैं वीडियो देखइया सबो जम्मो संगवारी मन ला कहना चाहूँ, मोर कोई बात से मैं ह कोई समाज ला कोई बुरा भला नहीं कहना चाहता। मैं ह व्यवस्था पानी देखे हूँ, त मैं वीडियो ला बनावत हूँ। अउ व्यवस्था पानी ला देख के कुछ कमी लगिस मोर समाज में, वो बात ला मैं रखे हूँ। अगर ऊपर में बैठे लोगन मन से मोर बात ला अगर बुरा लगही, त आप मन ये व्यवस्था ला सुधारो। आप मन के एमा का राय हे? जम्मो देखइया संगवारी मन ला मैं कहना चाहूँ कि आप मन के एमा का राय हे? ए व्यवस्था पानी के बात करे हूँ, तेमे का का कमी होना, का का जो सुधार होना चाहिए, का का अच्छा अच्छा चीज़ होना चाहिए, आप मन के मन में अगर कोई विचार आथे, तो हमन ला कमेंट के माध्यम से बताहू, अउ अपन अपन विचार ला रखू। आप मन के के अपन संगवारी छत्तीसगढ़िया संदेश। जय जोहार, जय छत्तीसगढ़।